जय जोहार, जय छत्तीसगढ़ सबो संगवारी मन ला। तो संगवारी हो, 7 जुलाई के जैसे कि आप मन ला पता रहिस होही, आने वाला रहिस हे सरई, वो फाइनली आ चुके हवय। तो संगवारी हो, शॉर्ट वीडियो और कॉमेडी वीडियो के दुनिया में तहलका मचा दे रहिस हे हमर आनंद भैया हा। तो लेके आए पहली फिल्म सरई, पीछे देख सकत हो बहुत बड़े पोस्टर लगे हवय रायपुर में। तो आज आप मन ला मिलात हवन सरई पिक्चर के हीरो आनंद मानिकपुरी भैया से। तो चला आप मन लेथन। तो सबसे पहले भैया आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। तो सबसे भैया, जैसे कि कल होइस आप मन के पिक्चर के ओपनिंग बिलासपुर में, तो मैं सबसे पहले ये देखना चाहत हूँ क्लाइमेट का रहिस हे, मतलब शॉर्ट वीडियो में देखे, बहुत झन डाले रहिस, बहुत अच्छा रिस्पॉन्स आत रहिस हे। तो एक बार आप मन बताओ ना हमर दर्शक मन ला। बहुत जबरदस्त रिस्पॉन्स रहिस हे पिक्चर ला, जेन भी देखे गए सब तारीफ करे हवय। और एकर ले बड़े खुशी की बात का हो सकत हे मोर जैसे एक छोटे से कलाकार के लिए, जेन मैं हा छोटे पर्दा में करत रहे, आप मन ला छोटे छोटे कॉमेडी वीडियो बना के हंसावत रहे, वो एक बड़ा पर्दा में आके आप मन ला एक अलग अनुभव कराए हव और जनता तक वो अनुभव पहुँचे हे, एकर ले खुशी के बड़े बात अउ का हो सकत हे। और भैया, जैसे कि एक शॉर्ट वीडियो बनाए में और एक पिक्चर बनाए में बहुत ज़्यादा डिफिकल्ट लगथे, ठीक है? क्योंकि अपन ज़्यादातर पहले शॉर्ट वीडियो बनात रहा और शॉर्ट वीडियो में कहीं न कहीं एक ना सीख भी रहिस हवय। अधिकतर हर वीडियो में देखा, अच्छा सब्सक्राइब भी आप मन के, तो एक उद्देश्य भी रहे, तो पिक्चर में भी कुछ उद्देश्य हवय कि वो थोड़ा जनता मन ला बता दो कि कुछ शॉर्ट वीडियो में आप मन देखे होहा कि कॉमेडी के साथ साथ मैं कोशिश कराऊँ कि कुछ ना कुछ आप मन ला संदेश दे सकूँ, समाज से कुछ भी जुड़े हुए मुद्दा ला उठा सकूँ। ये पिक्चर भी वैसने हवय। अब चूँकि यह बहुत बड़े पिक्चर है, तो बड़े पिक्चर में अउ ज़्यादा चीज़ हमन उठाए हन, ज़्यादा मुद्दा ल उठाए हवन, ज़्यादा कॉमेडी भी करे हवन, रहस्य भी दिखाए हवन, जो समाज से जुड़े छोटे छोटे चीज़ है ओकर से कॉमेडी निकाल के ओकर से ये मूवी ल बनाए हवन। और सीख तो हर एक सीन में देखे ला मिलही आप मन ला, तो एक बार देखा तो पता चल ही जाही आप मन ला। और भैया, जैसे कि पिक्चर में कुछ डिफिकल्ट विफिकल्ट भी सुने कि काफ़ी ज़्यादा दिक्कत भी होत रहिस हे पिक्चर के शूटिंग दौरान में, तो थोड़ा हमन के जनता मन ला बता रहा है कि ये पिक्चर से ओमन ला वो जो फीलिंग आए दिखे मा, ओमन ला का कई मन ला सोचथे कि नॉर्मल पिक्चर ही, लेकिन ओकर पीछे जो मेहनत रहिथे, अगर ओला जान रही तो आदमी मन के रुचि ज़्यादा आही वो पिक्चर। दू ठो चीज़ बताहूँ, एक ठो दोनों ही मुसीबत से जुड़े हुए चीज़ है। पहला, 10 महीना लगे है संगवारी हो पिक्चर ला बनाए मा, ओकर कारण ये रहिस हे बहुत सारा प्रॉब्लम आवा है और ऐसे लगे मोला हमरेच करा काबर आवत है दिक्कत है। और एक ठो सबसे बड़े दिक्कत रहिस हे शूटिंग के दौरान ही, जब डीओपी मेन जेन कैमरा पकड़थे भाई, ओकर हाथ फ्रैक्चर हो गिस हे, सोच ले। अच्छा, हाँ। तब हाथ फ्रैक्चर हो गया तो शूटिंग कौन करही? ये कितना बड़ी मुसीबत है। ओकर वजह से बहुत सारा लेट होइस हे। लेकिन फिर भी जो मोर भाई है तुषार मानिकपुरी, वो हा ऐसे प्लास्टर बांध के आवा शूटिंग करेला। दीपेन भाई हमारे बहुत साथ दिस हे, असिस्टेंट डायरेक्टर हमारे राजेंद्र बालक बहुत साथ दिस हे। ये तो हो गए एक ठो मुसीबत है, लेकिन एकदम सीरियस मुसीबत है। एक ठो दूसरा मुसीबत जेन कॉमेडी से भरे हुए, ओला बता देता हूँ। जब जंगल में शूटिंग रहिस हे तो एक दिन का होइस हे ना कि हमन कहेन कि हमन ना एक दिन एक सीन ही निकाल पात रहेन, तो हमन सोचेन कि आज यार कम से कम तीन सीन निकालबो। वो चक्कर में दिन भर नहीं खाएन, सुबह से खाना लेके जावन, दिन भर नहीं खाएन खाना। शाम को 5 बजे, सुबह के बने हुए 5 बजे खाना शाम को 5 बजे खाएन। अगला दिन शूटिंग में निकल गए जंगल में, जंगल पहुँचे के बाद सबके पेट खराब, मोर खुद के पेट खराब। भाई, एक एक कलाकार मन ऐसे डब्बा में पानी ले लेके जंगल में जावे भाई, मतलब अभी तो हंसी आवत है, वो टाइम बड़ा कंझट लगे। तो इस टाइम से मुसीबत तो आत गए है, लेकिन फिर पूरा करे हमन। और एक यूट्यूबर और एक जो छोटे कलाकार रहिस हे तेला आप मन इतना मया दुलार देहे हा, बहुत अच्छा लगत हे वो चीज ला। जैसे कि संगवारी हो देख सकत हो, जो पिक्चर ला हमन 2 घंटा, 2.5 घंटा देख खत्म कर देथन, ओकर पीछे इतना ज़्यादा मेहनत रहिथे, बहुत ज़्यादा स्ट्रगल रहिथे। तो आनंद भैया, ये पिक्चर कहाँ शूटिंग होए, लगभग कौन कौन लोकेशन में? बिलासपुर, बिलासपुर के आसपास के एरिया में ही होए शूटिंग। और अभी कहाँ कहाँ, कौन कौन से थिएटर में लगत हे यार? ये लगभग छत्तीसगढ़ के सभी जिला में लगे हुआ है, अधिकतर जिला में लगे हुआ है। और दर्शक मन के रिस्पॉन्स अच्छा ही ना, तो अउ बढ़ी है। अउ बढ़ी के रहो। तो बहुत बहुत धन्यवाद आनंद भैया। और पिक्चर के आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत सुपर डुपर हिट हो। हमन के ऑडियंस मन से यही कहना चाहत हवन। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के। Thank you.